अगम अगोचर घोरा अखिल ब्रह्म परा. अगम अगोचर घोर अखिल ब्रह्म परा. वेद उपार ना जाने पाषांडी मती बोर. वेद उपार ना जाने पाषांडी मती बोर. अगम गोचर घोर अखिल ब्रह्म पर. नित्यानंद चैतन्य गोविंद पंडित. नित्यानंद चैतन्य गोविंद पंडित. गदाधर राधे चैतन्य युगल रूप. गदाधर राधे चैतन्य युगल रूप. के बोल सिर को अवतार सदाशिव साधे. के बोल सिर को अवतार सदाशिव साधे. अंतरहीन गण बहिर्गौर तनु. अंतरीन वेगन बहिर्गौर तनु. युगल रूप परकस कहे वासुदेव घोषे. युगल रूप परकस कहे वासुदेव घोषे. युगल भजन भोसे जन्म जन्म रहो हसी. युगल भजन भोसे जन्म जन्म रहो हसी. अगम अगोचर घोर अखिल ब्रह्म पर. ही भजन वासुदेव घोषाने बरयले अस आणि ही भजन बेंगाली रस. हाजे अर्थ कसं म्हळ्यारी शास्त्राचे म्हळ्यारी धर्मग्रंथाचे दृश्टेर श्रेष्ठ जावन आशिल्ले अगोचर म्हळ्यारी ज्ञानेंद्रियांक दिसनातिलो आनी सगळे ब्रह्मांडा पशी श्रेष्ठ जावन आशिल्लो तितले न्हय श्रेष्ठ जावन आशिल्ले वेदा पशी अतिश्रेष्ठ जावन आशिल्लो हे परमात्मा गौरसुंदरा मंदबुद्धीचे नास्तिकांक तुगेले श्रेष्ठत्व कळचे ना. सेकंड चरण कसं म्हणतस म्हळ्यारी नित्यानंद म्हळ्यारी नित्य सदा आनंद. नित्यानंद जावन आशिल्ले तुगेले शाश्वत जावन आशिल्ले स्वरूप लॉर्ड चैतन्य म्हळ्यारी परमात्मा गोविंदूची. आनी पंडित गदाधर म्हळ्यारी दुसरे कोणेय न्हय ती राधा राणीची. हे दिव्य जावन आशिल्ले राधा कृष्णाल जोडी चैतन्य महाप्रभुलांतू उपस्थित जावन आसची. तशी तिन्नीची चरण कसं म्हणतस म्हळ्यारी अद्वैत आचार्य म्हणून घेतिलो तो सदाशिव तागेल अवनतीक प्रार्थना करतकय. त्या सदाशिवाले बाह्य रूप भांगरा बण्णाचो जल्लारी अंतकरण काळेकय. इत्या म्हळ्यारी तागेल्यांतू ती दिव्य जोडी गौर गदाधराली कांय संकेत नाकय. त्या दिकून बाईचे बण्ण भांगरात जल्लारी अंतकरण काळोकय. तशीच चारी चरणां कसं सांगतस म्हळ्यारी तशी हे पद्यांतू वासुदेव घोषाले दिव्य जोडी श्री गौर आनी गदाधराले आराधनेंतू संपूर्ण भक्तिवश जावन तांगेल सौंदर्याचे गुणगान करतात. जन्मोजन्मी तागेल सेवा करची इच्छ दी म्हणून प्रार्थना करता असच. हरे कृष्ण.